तकरंड मां माई टी न्यूज़ जे रिपोर्टर काज़ी परवेज़ सनाई जी ख़बर मूजिबि सिंध यूनाइटेड पाटी जे ज़िले जनरल सेक्रेटरी प्रोफेसर ग़ुलाम मुस्तफा कीरियो चयो आहे त कारकुन कंहिं बि पाटी जो सरमायो हूंदा आहिनि वर्करनि खां सवाइ क़यादत अधूरी हूंदी आहे हू सकरंड लॻ ॻोठु मेहापुर में एस यू पी जे सीनियर वर्कर मरूम फेरोज़ ख़ासकेली जी छहीं वरिसी जे मौक़े ते संदसि मज़ार ते गुलनि जी चादरु चाढ़णु वक़्तु ॻाल्हाए रहियो हो हिन चयो त मरुरुरुरुरुरुम जी पाटी सां सचाई जो इहो बि दलील हो जो मरूम एस यू पी जी क़यादत सैद ज़ैन शाह जो पर्सनल सेक्रेटरी पिणु थी रहियो हिन चयो त फ़ेरोज़ ख़ासि पाटी जे मुख़्तलिफ़ कारकुननि मां हो तनज़ीमी कमु इलेक्शन दौरान संदसि सियासी सेट बि कमाल जो हो संदस बिछोड़े पार्टी में खाल पैदा किया है बरसी के मौके अयूब खोसो कासिम सूमरो शौकत हुसैन मेमण मोहम्मद बच्चल डहू वसीम केलोराम ओड गुलाम हुसैन जोनो मोहम्मद अली कीरियो बादशाह उनड़ दोस्त अली डहू इमाम अली जमाली और बिहार कारकुन मौजूद हुआ